आज मनु चंचल के आशीर्वाद से दुगो गाना गावे के मौका मिलल बा। एगो छेला तो कोई पर्दे नहीं कोल बोले दुगो बांस जितना भी हमार माता बहन भैया चाचा जितना भी हमसे श्रेष्ठ देखता सब के पास बेरी बेरी से तना किया सकत। यही से इतही से आप सब के पैर छू के गोर लगतानी। एक बार जोरदार ताली बजा दी समझम का सिर आई एगो माता रानी के भजन रही भोजपुरी में चले के बा भजन। हेलो अंकित कहीं जाए के नहीं के बैठा जाला सब सुना जाला सब ठीक है। अच्छा पूरा सब आई एगो भोजपुरी के भाव लगाओ। भगवत भगा देम हम। उठिए मुस्कान जी उठिए। हाँ औरत अपना सखी से कह दिया कि झार से जब बाल सैया जी अल्लाह गोस कमाल सैया जी अब गली से निकाल सैया जी उड़ावस रुमाल सैया जी पातर करी हैया डोले कि पातर करी हैया डोले नदिया के पीछे जैसे नैया डोले वो सही मोर सैया डोले। ऐसा अंकित बेस कर दिए तो हम 500 रुपया देम कहियो जिंदगी में ना होई। आई मुस्कान जी तनी खड़ा हो जाई कहे के बाद कि झार से जब बाल सैया जी लागस कमाल सैया जी लागस कमाल झारस जब बाल सैया जी लागस कमाल सैया जी बगली से निकाल सैया जी उड़ावस रुमाल सैया जी पातर करी हैया डोले नदिया के बीच जैसे नैया डोले सही मोर सैया डोले जैसे नैया डोले सही मोर सैया डोले। झारस जब बाल सैया जी लागस कमाल सैया जी बगली से निकाल सैया जी उड़ावस रुमाल सैया जी पातर करी हैया डोले नदिया के बीच जैसे नैया डोले वो सही मोर सैया डोले जहिया से गइल बाड़ा गोदी में खेलाया जहिया से गइल बाड़ा गोदी में खेलाते लइका तोहर के पापा कहता हमरा संगे के पापा कहता तोहर के पापा कहता हमरा संगे के पापा कहता जहिया से गइल बाड़ा गोदी में खेलाते जहिया से गइल बाड़ा गोदी में खेलाते लइका तोहर के पापा कहता
अपना सखी से कहतिया कि पातर पियावा में बहुते बामा जरामा लइकन के जैसन उत सट जाले बाजा हो राम तारू शराब वाला गुटा गाना नसवा पता ही करेले हम बहुत दिलदार त हमरो भलाई करेले पलंग पे पलैया डोले हे आहा नदिया के बीचे जैसे नैया डोले ओ सही मोर सैया डोले झारस जब बाल सैया जी लागस कमाल सैया जी बगली से निकाल सैया जी उड़ावत रुमाल सैया जी पातर कोरी हैया डोले हे आहा नदिया के बीचे जैसे नैया डोले ओ सही मोर सैया डोले नदिया देखिए